जय जोहार संगवारी हो, वैभव कलेक्शन में आप मन के स्वागत हे। तो संगवारी हो, आज आप मन के लिए बहुत ही सुंदर सुंदर कलेक्शन लेके आऊँ। बट हाँ संगवारी हो, ये वाले साड़ी मन के वीडियो वगैरह अभी एक भी वीडियो नहीं डल पाए हे, तो ये स्टेटस के जरिए से ये सब साड़ी आउट ऑफ स्टॉक हो गया। ओनली वन पीस, टू पीस बस एकर मन के कलर ऑप्शन मन बचे हुए हे। तो ये वाला आप मन के सबसे पहला साड़ी दिखाता हूँ, भाग्य लक्ष्मी के ये साड़ी है जी, जो बहुत ही प्रीमियम क्वालिटी और सॉटन कपड़ा में मिलने वाला है। साड़ी आप मन ला फुल हैवी मिली संगवारी हो, साथ ही साथ में जरकन के काम और जरी वर्क के भी काम हुए। साड़ी आप मन ला फुल हैवी और देख सकते हो बहुत ही सुंदर से एमन प्रीमियम क्वालिटी के लगत है संगवारी हो। अभी खासकर तो शादी ब्याह अभी आने वाला है, चलने वाला है सीजन, तो ये सब चीज के लिए ये वाला साड़ी एकदम परफेक्ट लुक दिखने वाला है। हाँ, अगर यदि आप मन एकर कलर ऑप्शन ला जानना चाहते हो तो बता देते संगवारी हो, एमा मात्र दो ही पीस बचे हुए हे। ये साड़ी हा पूरा आउट ऑफ स्टॉक हे, मात्र दो ही कलर बचे हुए हे, तेकर कलर ऑप्शन अभी आप मन ला आगे म देखे बर मिल जाही। और ये आ जाही एकर अस्तीन में वर्क और बैक साइड में वर्क दे, कपड़ा भी एकदम लाजवाब और एकदम हिट के हे। चलो अब एकर मेहा दूसरा कलर ला दिखा दे सकते हो, डमी में पहिने बहुत ही सुंदर और प्यारा लुक लगत हे संगवारी हो, वियर करे हे डमी ला देख सकते हो। आप मन भी अपन ऊपर अंदाजा लगा सकते हो। चलो अब दूसरा कलेक्शन ला दिखात हो, जो बहुत ही सुंदर पीस हे। एमा भी मात्र संगवारी हो दो कलर के भी बस कलर ऑप्शंस मिलही आप मन ला। ये आ जाही स्ट्रॉबेरी कलर के हरे ये साड़ी हा, है ना। और ये देख सकते हो एमा जरी वर्क के बहुत ही सुंदर से प्यारा से एमा सितारा से वर्क होए। और फैब्रिक क्वालिटी की बात करे जाए तो संगवारी हो बहुत ही अच्छा है, एकर प्रीमियम क्वालिटी के एकर फैब्रिक है साड़ी है। चलो साड़ी ला ओपन करके दिखात हो, ओपन करके बाद में कुछ ज्यादा बेटर हमन ला समझ आथे। तो देख सकते हो बहुत ही सुंदर एकदम फिनिशिंग के साथ में एकर बॉर्डर बने हे, साथ ही साथ में पूरा साड़ी पूरा भरे हुए आप मन ला मिलने वाला है संगवारी हो। तो अउ बताओ संगवारी हो, एकर जो ब्लाउज है ना एकदम लाजवाब, बहुत ही सुंदर है। मतलब भी एमा आप मन ला मिलने वाला है कंट्रास्ट ब्लाउज, देख सकते हो ये ही बॉर्डर और ब्लाउज में छोटे छोटे से बूंदी बूंदी से एमा वर्क भी होए हे। चलो अब एकर कलर ऑप्शन आप मन ला दिखा देथव। तो एमा मात्र दो कलर के ही कलर ऑप्शन है। ये आ जाथे काई ग्रीन के साड़ी, थोड़ा रेडियम टाइप से दिखथे संगवारी हो ये वाला कलर हा, है ना। तो सबसे पहले अपन ला ब्लाउज ले दिखा देथव, काबर कि यही मोर हाथ में सबसे पहले से देख सकते हो बहुत ही सुंदर से एमा फीका कलर के एकर ब्लाउज दे, काकि कंट्रास्ट ब्लाउज दे, काबर कि डार्क साड़ी में अगर फीका ब्लाउज रहथे तो बहुत ही अच्छा लुक देथे। वियर करे के बाद में जब हमन ह एला स्टिचिंग करके पहनबो ना तो वैसी बहुत सुंदर से लुक दी। ये साड़ी ह मात्र सिंगल पीस हे, सिंगल ही कलर है संगवारी, एमा कलर ऑप्शन एक भी नहीं है। पूरा स्टेटस के जरिए से आउट ऑफ स्टॉक होइसे, ओकरे कारण बोलत हूँ कि आप मन है ना नंबर ला सेव कर लो करो, ताकि जब स्टेटस लगात हूँ नया कलेक्शन आथे तो आप मन के पास में फटाक से पहुँच सके। एमा पूरा जो काम होए संगवारी हो, पूरा पाइप वर्क के काम होए और सितारा के काम होए। देख सकते हो बहुत फिनिशिंग के साथ में ये साड़ी है और साथ में बहुत ही सुंदर से ये लटकन लगे जो एकर लुक ला वाइज ला ना पूरा बढ़ा दे। देख सकते हो साड़ी भी पूरा भरे हुए मिलत हे। एमा भी ब्लाउज देखो, ब्लाउज एकदम लाजवाब है, फुल हैवी मिलत हे एकर ब्लाउज है, वो भी कंट्रास्ट ब्लाउज में मिलने वाला है। आगे और पीछे दोनों में वर्क आही और साथ ही साथ स्लीव्स में भी पूरा वर्क मिलने वाला है। स्टिचिंग करे के बाद में बहुत ही सुंदर लगने वाला ये साड़ी है। ये साड़ी अभी आप मन ला दिखात हो बहुत कम प्राइस में एकदम बेस्ट साड़ी है संगवारी हो। देखो पूरा हैवी है एकर ब्लाउज, ओरिजिनल नग कांच वाले नग हरे संगवारी हो, अउ पाइप के वर्क हो। ये देख सकते हो पूरा बहुत ही अच्छा एकदम मस्त है एकर कपड़ा हा, सॉटन कपड़ा में आप मन ला मिलने वाला है। ठीक है, एकर फ्रंट और बैक दोनों के साइड आप मन ला एकर ब्लाउज ला दिखा दे, और साथ में एमा बेल्ट भी मिलने वाला है। जो अभी बेल्ट वाला साड़ी काफी ज्यादा वायरल चलत है और ट्रेंड में भी चलत है, है ना। चलो अब साड़ी ला दिखा देत हूँ। ये मस्त आ जाथे लेवेंडर कलर में साड़ी, जो बहुत ही प्यारा से है। एमा पाइपिंग जो है जामुनी कलर के है, ओकरे कारण जो ब्लाउज है ना वो आप मन ला जामुनी कलर में मिलने वाला है और ओरिजिनल नग और कांच के वर्क है और फुल हैवी है साड़ी, बिल्कुल पार्टी वियर और कंफर्टेबल वाला साड़ी हरे, बहुत ही सुंदर से। चलो अब एकर जो कलर है ना ओला भी आप मन ला दिखा देत हूँ, काबर कि एमा मात्र दो ही कलर के कलर ऑप्शन बचे हुए हैं, बाकी जो कलर रहिसे आउट ऑफ स्टॉक हो चुके हेवे, है ना। तो चलो ये देखो, ठीक है, ब्लाउज साड़ी भी आप मन ला पूरा स्टिच करे हुए मिलने वाला है। चलो अब संगवारी हो दूसरा कलर ला एकर दिखा देत हूँ। ये आ जाही दूसरा कलर जो लिमोन कलर में आप मन ला मिलने वाला हेवे। एकर जो ब्लाउज है ये काई ग्रीन में मिलत है, बहुत ही सुंदर है। देखो ये आ जाही एकर बेल्ट, फुल हैवी है संगवारी हो, एकदम सस्ता रेट, एकदम कम प्राइस में मिलने वाला है। अगर आप मन ह मोर दुकान आके विजिट करना चाहत हो तो आप मन मोर दुकान आके भी विजिट कर सकत हो। हमर पूरा एड्रेस है बिरगांव कैलाश नगर शीतला मंदिर के पास, निर्मलकर किराया भंडार के पास में हमर वैभव कलेक्शन आप मन ला मिल जाही। आप मन जैसे पास के हो तो पास आके ले सकत हो, यदि दूर के हो तो आप मन ह ऑनलाइन ऑर्डर करके भी ये साड़ी ला बुक कर सकत हो। तो संगवारी हो, ये सब कलेक्शन मन ला आप मन ला दिखा दे, जेमा एक एक दो दो पीस बचे हुए रहिसे, सिंगल पीस रहिसे, तो जल्दी से स्क्रीन में नंबर शो होथे, म जाके मन कॉन्टैक्ट मैसेज कॉल।